बेटा, त उनको देख के अंगूर लेके आही बेटा। हाँ दाई, दाई। हैं? राजू भैया कोन ले जाही? ओकर संगी मन जाही ना गा। हाँ दाई, त कतका बजे आही? ओ 10 बज के आधा मिनट में आही। आज तो आही राजू ह रे, कुछु कहीं लेके आही साला ह। अब मोर बर पौवा लेके नहीं आही तो मार ह परही, आज देखबे ना। जल्दी जल्दी तैयार हो जाओ बाबा रे, टूरा ह देखही मोला तो खुश हो जाही रे। आवत होही, आवत होही, आवत होही रे। मोरा राजू बेटा पौवा लेके आवत होही रे। मोरा राजू बेटा पौवा लेके आवत होही रे। ए डोकरा हे ना, त तो पौवे पिए बर मर जात हे, रोज पियत हे, तभो ले एकर मन नी माढ़े। अरे लगे भैंस के चटका रे, दूहे ना भावय गाय। पौवा ला पी पी के पहिले हे त मन ह कइसे वो मन नी जाही, तोला कतेक जी आना थे। अरे जावा रे, जल्दी कुछु कुछु बना डारा, मैं तो पी पी के पहिले हो त वही तो मन ह लगे हे रे। दादा, डोकरा तो मात गे रे नवरंगी ल पी के रे, ओतके तारे ला डोकरा ला अपन बेटा केहे हावय। दादा, दार फुलो डोकरा, भजिया बनाहूँ, बरा बनाहूँ, मोर बेटा हे आत हे ता इन्सा बनाहूँ। पोट खइहा, ओ कुकरी ले आनिहा, मार डारिहा बने। दाई, दार ला तो फुलो डारे हों, अब कइसे करंव? पीस डार ना तो, जल्दी बड़े बड़े बनाबे, बरा ल गोंदली डाल देबे, मेथी भाजी। हाँ। मैं बरा सरा ला नहीं खाऊं, तो बरा ला रहे दे चूल्हा में जाए, मोर बर कुकरी लाना पौवा, वही मैं खा के मन के ऐसे सूत हूँ। अरे रंग मारे रसिया रे, और झापड़ मारे गाल, भुरू लाल का दारू में मार दे भैया, तो गिरत मरत जाए रे। डहरा में मछरी अउ भाठा में मोल, अउ नहीं आही बेटा ह तोर त चाटते कस लागही। अरे नहीं आही तो बेटा ह तो झन ना आय। मैं पैसा के कमी हे मोर करा धर। सबका तो लेबे तो मैं दे दो बोला पैसा। पैसा, पैसा का था? धर, जा लान। जेती देखबे तेती सबके सेटिंग हे, कोनो करय चैटिंग कर। अरे भैया देवा न गा। का देव रे? मोर एक ठा गोड़ नहीं हे गा। त कइसे सारा तोला जांग ला दे दो? सारा के तो अंगूठा दिखत हे दे। मारो। अंडा हे। ए, चल, चल, मेला, सारा धंधा टाइम में खराब मत कर मोर। साला, भीख मांग के इमोशनल करके पैसा ले लेथस। हम ही दे तो रे, 112 फोन कर। लगा फोन। सारा देखा तो किसे भागी सारा? एक खोरवा थोड़ी रहिस रे। हाँ। ये सारा के हाथ नहीं रहिस हे। हाँ, मैं तो जानते नहीं रहे, शुरू तोर बताए नहीं लेकिन। हाँ। चलो भाई, बोल ले, जाबो, चल। धर ले भाई। लागे हे 16 साल, जवानी हे बेहाल, मया के मौसम, मौसम हे। बरखा के हे फुहार, आ जाना मोरे यार, मया के मौसम हे। अरे अनिल, हाँ? देख तो ट्रेन ह आथे धन नहीं? नहीं आथे भाई। कइसे नहीं आथे यार? 10 बजे बोलिस, 12 बज गे, अभी ले आए नहीं सारे मन। मोला तो शक जा ड्राइवर ऊपर। कइसे? सारा मउहा पी के सूत दे होही ता। मोला तो ये डाउट हे, हाँ? सरकारी नौकरी हो के मउहा मारत हे। ओकर जब पैसा बचात हे भाई, बेटी के शादी करना हे। सही बात हे, शादी से चलत हे ना। नहीं, वो तो आथे। वो मालगाड़ी यार। दे मन कोन? अरे, इमन तो बइठे हे दे, बिलई से लुका के। चल देती, निपोर। अरे, हाँ, हाँ बाबा, हमन के मनखे मन तो नहीं दिखत हे। आही ना बाबा, आही, आही, टेंशन मत ले। आत होही, आत होही। आत होही। हाँ, फोन कर रही है, आत हन कके। अरे, एको झिन तो नहीं दिखत हे। अब आही ना बाबा, टेंशन मत ले तैं गा। देख, का हो गए हे, का बा दिन भर ओला पूछत हस, आही के आही। तो का हो गए? अरे, ट्रेन में खड़े खड़े आए, निपोर गोड़ गोड़ हो पिरात हे। अब खड़े खड़े आए तो कोई बात नहीं, चल तो आत होही ले। अभी ले नहीं आत हो। अरे! तैं ना हगरा साला। ए, साला पीट पाट नहीं, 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 बुजुर्ग है, बुजुर्ग है। तब बिना देखे में हगे हैं। हाँ, छोटे घलो रहे। साला तैं हगरा मारा। कोई बात नहीं, कोई बात नहीं, हो जाथे। ये भाई, पापा रखो। हेलो मिलाने यार। पाँव पर सारा तोले बड़े हैं। अरे, ले, पाँव पर रखो। ओ भाई। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। तुम्हारा मैं कल बड़े हूँ। पाँव पर रखो, पाँव पर रखो। तुम्हारा ना है, हमन एक तरह का ट्रेन आही कहिके हमन देखत रहेन, लेकिन तो नहीं कर बैठे भाई। आ यार, हमन तो कतका बे आके बैठे ना, गोरा थन तुमन ला हमन। चल कोई बात नहीं, चला घर भाई। आ, तो चल गा भैरा। चलो। हाँ? एती चल डोकरा। एती, हाँ। बैठ रहा, बैठ रहा। चल ना भाई। अति बेका गोरा थन, मजाक नहीं करत हूँ। चला गा। तोर कातिल अदा गोरी हो गेंव फिदा, है मोर जान ले डारे तैं तो। मुस्काना तोर ओ कथों गा मैं तो शर्मा। आ गए रे। बा, पाँव परत हँव, पाँव परत हँव। बड़ दिन म आए हँव रे घर, पाँव परत हँव घर माता। घर के। ए, राजू भैया आ गे रे, राजू भैया आ गे रे। हट, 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 हट। चल, चल रे। ए, राजू आ गे रे, ए डोकरा, ए दे राजू आ गे, देखा। हाय, कइसे दाई, पाँव परत हँव। ए, आ गे दाऊ। पाँव परत हँव। आनंद रह, मस्त रह। पाँव परत हँव जी। खुश रह जी, बढ़िया रह दाऊ। हाँ, हाँ, बढ़िया रह। कइसे सफर रहिस? बढ़िया लागिस। रहिसे, खड़े खड़े आएन कदो, मस्त मजा आइसे। अउ बाबा कहाँ? कौड़ी बने नाने, पाकिट हुआ थोरे मारी। नहीं, नहीं मारे हे, सब हवय। सब ल धरे हन। अउ बाबा कहाँ हे? वो कति गे, कति गे। है? कति गे, ओती बा। कोला अंगत? हाँ, वो कति। ए, राजू आ गे, का रे, मोर राजू आ गे। राजू। अरे, राजू का तो देख ले। ताली होना चाहिए भाई, ताली होना चाहिए। का सजना तैं बोला, का रानी मन म सोचत। का सजना तैं बोला, का रानी मन म सोचत, बइठे रथस भीतरी कुरिया म। अरे। ले बेटा, ढार रे माया, बस। का ढारँव बाबा? पौवा ला ढार ना बेटा, मैं तोर इंतजार म रहें रे। कतका बेर आही मोर राजू ह त मोला दिही रे, मैं पीहूँ बेटा, ढार रे। हाँ गा बाबा। अरे। त मैं तो पौवा नहीं लाए हँव गा। त मैं मरों गा, पौवा नहीं लाने हस त का करे आए हस? त कइसे करँव मैं, बता तो तोला। आय। कइसे करँव? अब वो का करबे, ले ना बाबा, गुजार ले गा, का करबे? मैं नहीं गुजारा, जा लेके आदमी को। तब देखो तो अंदर में तो काला मुंह मारे हंसता है। पाँव परत हँव टूरी रे, पाँव, पाँव, पाँव परत हँव। त हे संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कइसे लगिस? उम्मीद होही अच्छा लगिस होही, अउ इसने इसने बेस्ट कंटेंट आप मन करा लात रबो हमन। त संगवारी हो, आय रिहिसे भाई अनिल किलर अउ गौतम वौतम करके बनाए हन यार, इसने छोटे से वीडियो। आगे आप मन ला अउ बढ़िया बढ़िया कंटेंट मिलही, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। अच्छा लगिस होही त वीडियो लाइक करके शेयर कर दिहा। तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।